माता पिता। हा। ये बंजारा समाजेन तारेवाळा देवी देवता, सेवा भाया याडी जगदंबा आणि रामराव बापू। वा। आज ज्याच्या घरी भजन, भजन। त्याची वाट पाये रघुनंदन। सुभाष भेनोईन आनंदमय वेगो। हा। भेनोई। हा, भाई। अब असो वेगो छ, तू केलागो। हा। बेटीर काई करच, बेटी खूब रोवच। हा। पण बेटा आवगो को तो खुशी मनारे छा। खुशी मनारे छा। तो वो खुशी माई, हा, आपणेन भगवान सेवा भायार नामेर साकड घालेर छ, रामराव बापू कृपा आशीर्वाद देती। हा। ये बंजारा समाजेर भलो वेगोच भेनोय। हा बरे। आणि भलो वेगो करतानी, हा, याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है। तो आपण चाहे दुखेम रे, चाहे सुखेर माई, हा, जना भगवानेरो नाम हरदेर माई रिये, हा, जर वोर बेडा पार भगवान लगावच। हा, लगावच। वसे माध्यमेती, हा, ई बाळ जन्मेन आये भेनोई। हा, बडी। येर जन्मेर आज नसीब लखावाळो छ। हा। तो नसीब भगवानेर नामेती तरच, उधरच, कीर्ती वच। हा, वच। आणि असो कीर्तिवान वेणू, हा, कीर्तिवान बळावाळो दाता, हा, सेवा भाया आणि जगदंबा रामराव बापू, हा, येनून प्रथम नमन करू छू आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। हरी जेतालाल महाराज की जय। हात जोडू पगु पडू ये सगुणा। वा, वा, वा। कर दयाळी करुणा ए, हात जोडू पगु पडू सगुणा। हा, हा, हा। कर दे से करुणा ए। हा, हा। ए याडी, तार भरोसे पर गाडी ये बंजारा समाजे, जब जब होती धर्म की हानि। जना अवतार ये बंजारा समाजे दिनी या, तारो उपकार छ। जना कच वो टाइमेन सेवा भाया भजन बोलो भेनोई। तोन हाक मारू सगुणा मेरी माया। गरज छ केलागो याडी तार। हा। ई तारे शिवाय हमार गाडी चालेनी। सरस्वती देवाळ तू छी। हा। मुळेर माया छी। ये समाजेन उन्नतीन लावाळ तू छी करन। हात जोडो। मज पामराशी काय थोरपण या? हम तार बालक छा, एक अनाडी अवतार माई छा, पण तारे नामेन ले शिवाई, तार स्तुती वेशिवाई कोई ये बंजारा समाजेन एक दिशा मळेनी भेनोई या। करतेले या, तार करुणा जर वेगी, तो ये बंजारा समाजेर आज देखा गोर केसुला रे मोरावी करन कीतू सेवा भायान, ऊ राज आज लादिनी करतानी तोन पेली प्रथम नमन कीदो, नमन कीदो। हा, ये भजन पर हमारो भेनोई सुभाष महाराज, एर समुती 101 रुपया देवा आवच, धन्यवाद। हात जोडो। याडी बणी। हा। तार मार कोनी भलया। हा भाई। पुरे समाजेर याडी बणी। हा बणी। आणि याडी बणतानी जसो याडी बाळाला, हा, भेनो, जसो लाड कराव छ। हा बणी। ओन झोळीम घालन हलाव छ। हलाव छ। जसो प्रेम दछ, हा, वसो ये या, हा, तू प्रेम दिनी ये समाजे पर। हा। करतानी तो भेनो आज आपण भजन पूजन करायचा। भजन पूजन। रलचा गो मन भारी लागी तार गोरी। भाई वा, भाई वा। हमारे भरोसे मारा साऊरी। हमारी गाड़ी आए। ए या, जन देखा भेलो या, झोळी माईर बाळा जर रोईन लगो, याडीन पाना फुटच। वसे माध्यमाईती या, ई तार सारी कृपा आशीर्वादेरो छ। भजन पूजन तार कृपा आशीर्वादेरो छ। हा। ये हाय गोर समाजेर धैना खाडेवाळ या, तू हमारे बंजारा समाजेर दाता लाई। कोना कोपरार बाई भले एके जागे कोनी बसारी। सारी समाजेन जागो करतानी तो हमार उन्नति बढ़ाई या। करतानी तोन मा विनंती कीदो या। आयद करुणा अन तार करुणा जर वेगी तो भले गड चढ जावच लंगडो। पाच बाईन पाना फुट जावच। अरे तारे भरोसे पर 9 मण झेर पचालाचा। ए हाई तार कंती करुणा अन तारे करुणा करीस करतानी हम अतार आशा करतानी तोन भजन कराचा, भजन। ये भजन ऊपर हमार काकी आणि ये छोरार नानी, पड नानी, चांगुनाबाई आडे वाटुरकर, एर समुती 51 रुपये देवावचा धन्यवाद। हात जोडो। गजानंद राठोड, छोरार मोठो पप्पाएर समुती 51 रुपया, ढोलकीवाळे आणि मंडळीन 51 रुपया देवावचा। 51, 51। धन्यवाद, धन्यवाद। पचा, हे या, हाई जो तापर हम दयामया कराचा नी या, हमेन लाड पुरायची तू। याडी जसो बेटा लाड पुरावच भेलय। भरोसो, विश्वास फलदायकम। ए या जरूर तू गाडा लोट मेलीची। जना जना वेळ पड। ए भले 9 मण झेर पचार। बादशाह देबेलोर भलय। कृपा दयाती सेन खरा नचा नाखी। पैनगंगार पिठारा लुटेल आय भलय। हा। अरे ओरे धार लंगा नाखी। आवडा शक्तिवर्धक छी या तू। कारण तारे भरोसे पर हम भजन गावाचा, भजन। भजन गावाचा, भजन। सेवा करो, सेवा करो, वे जाओ सेवालाल। सेवा करो, सेवा करो, वे जाओ सेवालाल। पच भेलय, लाल बळेर विये। मानकरी बळेर विये। सेवा करू लागत छ। सेवा करू लागत। केर भलई? हा, याडी। याडी बापेर। हा। गौ धनेर। हा बे। ये समाजेर बी सेवा करेवाळ भेले देका आज। हा। जगेर माई नाम छ भेले या। नाम छ। करल सेवा करो, सेवा करो, सेवा करो। पच सेवा किदो सेवालाल भेलो य। ऊ कु सेवा किदो भेलो य? 11 वर्षेर माई तो बापेर लकडी हातेर माई लगाड दिनो। ऊ सेवा किदो भेलो य। पण आपण बी आप सेवा करेच भेलो य। करेच, करेच। पण भरोसो रखाडतानी जो कोई माथेर माई लिये भेलो य, जो कोई नातेर माई रिये, कोई नीतीर माई रिये, वोरो तो काई बालबिंगा व्याळो कोनी भेलो य। ऊ के जो मार बंदा छ, जे बंधनेर माई रिये, ऊ बंधनेम रेवाळेर बाण बिडा पार कराळो भेलो य। न त मार सरीको म केन समजू छु काई? म रावणा सरीको भेलो य। कोट्याधीश र, भक्ती अतरा शक्तिवान र, धनवान र। नाम निशान छेर भेलो य। ये आपण कालेर कुण छा? पण येर सारू सेवा करो, सेवा करो, सेवा, सेवा। सेवा करो, सेवा करो, सेवाम सेवालाल। सेवा करो, सेवा करो, सेवाम सेवालाल। पच ऊ सेवा किदो कुण भेलो य? तो असो ऊ सेवार माई भगवान मळच। करतानी हानु वेद पुराण कच। हॅलो, हा, बोल नी। अतरा तळाव मत, सरळ सरळ केरो। तो सेवा किदो भेलो य। बाल गोपालेनी एकल्याचा नाही मेळ। म्हणून जमविला खेळ. भेलो य, आपण बोले तो स्वभावच गई। समोरेती चार छावच। चार चौघेर मेळो जमाय भेलो य ऊ। आणि काळी धुडेर शिरा बळायो। वो देवीन भोग लगायो। आणि वो तो भजन बोलो भेलो य। काई, कुणे न वजायो वाजा? हा, एक रंगला। भवानी दुजो रंगला। दुजो रंगला। हा। पच काकरीर झांज वजाय, पानेर थाळी वजाय। वजाय। वो वजान चलेगो। आणि साधू संत इसारो देगे। पच येर लार केवो याव कलागो या वाटे। हा, सखा विठ्ठल भेटे कलागो। पच ये वाटेन जायरच, संसार करेरच, सार करेरच। हा। आणि परमार्थ करे सारू इळभर करा काम धंदा। हा, घडीभर भजा। अरे घडीभर जर देवेर नाम लिदे, हा, तो तरण जामेलेच, तरण जामेले। पच काई केवाजी जो ए मा पान भाटारो वजायो नगारा। असे ये माईती बेनोया, ऊ भाटा लिदो, खाकरी लिदो, पानेर थाळी लिदो, अन असे माध्यम माईती वो टाइमेन बेनोया, जना असो सेवा कीदो, करताणी जगेरो लाल बणगो बेनोया। ऊ लाल बणोच कोनी, ऊच एकलो बणो कोनी। आपणे सारू धन संपत्ती कमान मेलगो। पछे एन केलागो, आओ केलागो ये वाटेन, जन तमेन कोई वेती मचु तारो तुछी मारो। जन एक मतरो जर वेजावच नी बेनोया, जन कोई धुंडते हिंडच देवेला। धुंडेर काम छे बेनोया। देव घरा मेलेच, घरा मेले। अनन्या राठोड, ई छोरार भेन, ये समुती 151 रुपया देम आवच। धन्यवाद, धन्यवाद। पछ हनू सेवा करेच बेनोया, जन मेवा मळच। मांगेती राजगादी कू मळीये। बुडी मार रे जीवडा। कष्टेर मेहनत मालामाल। आळसी वेगो पार कंगाल। एर सारू ये भजनेर ऊपर बक्षीस आवच बेनोया। कविता सचिन राठोड 51 रुपया, काजल नितीन राठोड 51 रुपया, पूजा राहुल पवार, छोरार फुपी, एर सौती सुद्धा 51 रुपया देम आवच। धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ, हाँ, हमारो भाई देवदास आडे, एर सौती सुद्धा 21 रुपया देम आवच। धन्यवाद, धन्यवाद। पछ बेनोया, ई जागे खनाती, जन सेवा भाया आपणेन जगायो, आणि जगायो करताणी आपण जागे छा, आपण जागे। निंद जागी, निंद जागी वो पोरावाळेती। निंद जागी, निंद जागी वो पोरावाळेती। हा, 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 निंद जागी, निंद जागी वो। ए भाइयो। भेनया, सेवा भाया को, एक दन वलटो दळ आयो केलागो। वलटो दळ आयो। जन आज देखा ये बंजारा समाजेरी दिंडी भेनया, वलटे दळेन जारी छ। ऊ एक दन को, जको आज घडरोच भेनया, आपणे सवारेरो केतु आयली, पण ऊ आंगेर भविष्यवाणी केन चलेगो। अरे, ये गोरो केलागो जागो, जे जागेगा वो भागेगा, खोएगा। जे केलागो जागिए, जेर अंबर वे जाए, और जो भूल जाए वो बर्बाद हो जाए। निंद जागी, निंद जागी। ए पंढरी रो देखा पोरा मयायो। बरबादी री निंद जगायो, निंद जागे। भेनोया, हनु संत तुकाराम महाराजेर दिंडी जारी कच भेनोया। पण हनु गर्व आवगो। पण गर्व आवजार बादेर माई थोडा आपण जेता भाया सेवा भायार मंदिर छोडतानी गाम उमरी छोडन बाजून जारे गत भेनोया। पण कृपा दृष्टी ओर हुई भेनोया। होटो फरन आणू लागो। जेता भाया रे दर्शनेन होटो आणू लागो। ए पंढरी रो देवा पोरा मयायो। वा भाई, वा भाई, वा। पछे बाळार नसीब लकाय वासू। जेव्हा बेंबी का बेंब तुटे, तेव्हा सखा विठ्ठल भेटे। करा रे बापालो साधन हरीचे। जेणे करणीचे करू नका। या तर नक्कल लगारे कोनी भले या। पच कोरोना आवच वोन। पण आपण एक चितेती, एके गळेती, एके मेळेती। भगवान पंचेर पकवानेम आवडत बनायो ना। एकलेरो काई आवडेनी भले या। जन रामराव बापू एक भिया कच, ओ एकलोच मंदिर बांधनाको एक माटी, आणि वोर माई 100 डुकरी चरे लगी कच। जना सारी भळल गे, एकेती 112-13 चले गे कच भलैया। वसे माध्यमायती कोनी, एकल्याचा नाही मेळ, म्हणेला जळ। पच हाई शोभा आवच भेलोया, वो भगवान भी से पाच पंचेर माई राजी रच, आ हाई भी आपणो भजन पूजन जन सेरो मेळ रच, जन सेरो जमच, ठीक छ। तो आजो, आजो दयाळू भजले मा, आजो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।